आकाशवाणी जम्मू ऐ। बडलै खबरें च तुं'दा स्वागत। पैह्ले खास-खास खबरें कन्नै में विजय बजाज। केंद्री मंत्री डाक्टर जितेंद्र सिंह होरें आखेआ ऐ जे आजादी का अमृत महोत्सव आह्ले समारोहें दे इक हिस्से दे तौरा पर इस ब'रे भारत विद्यार्थिएं पासेआ बनाए गेदे 75 उपग्रहें गी अंतरिक्ष च भेजोग। जम्मू दे डिवीजनल कमिशनर होरें राश्ट्री जरनैली शिड़कें सरबंधी ढांचागत विकास कारपोरेशन लिमिटेड पासेआ तोड़ चाढ़े जा करदे शिड़क प्रोजेक्टें च हासल प्रगति दी समीक्षा कीती। उनें कम्में गी बेल्लै सिर सबूरे करने दे निर्देश बी जारी कीते। उपराष्ट्रपति एम वेंकैया नायडू होरें आखेआ ऐ जे राश्ट्री शिक्षा नीति देसै च शिक्षा दे खेतर च नमीं क्रांति आह्नोग। ते शैह्री हवाबाजी सरबंधी मंत्री होरें आखेआ ऐ जे भारत च ड्रोनें सरबंधी सैक्टर बधा मठोआ करदा ऐ, जेह्दे कन्नै युवाएं लेई कम्म-रोजगार दे बेशुमार मौके पैदा होङन। खबरें दी तफसील कन्नै श्रुति खजूरिया। साइंस ते टेक्नोलाजी विभाग दे मंत्री डाक्टर जितेंद्र सिंह होरें आखेआ जे भारतीय अंतरिक्ष विभाग ते इसरो गी निजी सैक्टर लेई खोले जाने दे 2 ब'रें दे अंदर गै भारतीय अंतरिक्ष अनुसंधान संगठन कन्नै 55 शा मते स्टार्टअप पंजीकृत होए न। मंत्री होर विज्ञान मंत्रालय कन्नै सरबंधत मैह्कमें दी चौथी सांझी बैठक दी प्रधानता करा'रदे हे। इस मौके पर उनें दस्सेआ जे हासल होए दे 55 प्रस्तावें च 29 सैटेलाइट आधारित प्रस्ताव, 10 अंतरिक्ष सरबंधी एप्लीकेशंस ते उत्पादें कन्नै जुड़े दे प्रस्ताव, अट्ठ प्रस्ताव उपग्रहें गी अंतरिक्ष च भेजने दे कम्मै च इस्तेमाल होने आह्ले लांच व्हीकल्स कन्नै सरबंधत न ते अट्ठ प्रस्ताव जमीनी सतह दिएं व्यवस्थाएं ते शोध कन्नै जुड़े दे न। डाक्टर सिंह होरें आखेआ जे स्टार्टअप थमां आए दे नौ प्रस्ताव मेद ऐ जे इस माली ब'रे दौरान पूरे होई जाङन। अंतरिक्ष सरबंधी विभाग दे सचिव एस सोमनाथ होरें आखेआ जे विद्यार्थिएं आसेआ बनाए गेदे 75 उपग्रहें गी इस ब'रे अंतरिक्ष च भेजेआ जाना ऐ ते एह् उपलब्धि भारत उसलै हासल करा करदा ऐ जिसलै भारत अपनी आजादी दे 75 ब'रे दे जश्न गी आजादी का अमृत महोत्सव दे तौर पर मना करदा ऐ। जम्मू दे डिवीजनल कमिशनर रमेश कुमार होरें कल राश्ट्री जरनैली शिड़कें दे ढांचागत विकास सरबंधी कारपोरेशन आसेआ जम्मू खित्ते दे बक्ख-बक्ख जिलें च चलाए जा'रदे कम्में दी प्रगति दा जायजा लैता। जम्मू अखनूर शिड़क दे कम्में दी प्रगति दा जायजा लैंदे होई एनएचआईडीसीएल दे एग्जीक्यूटिव डायरेक्टर होरें डिवकॉम होरें गी जानकारी दित्ती जे पैकेज 2 ते पैकेज 3 तैह्त कम्म जारी ऐ। पैकेज 2 तैह्त करीबन 93% कम्म पूरा करी लैता गेदा ऐ ते इस पैंडे गी इस ब'रे दी 15 जुलाई तगर आम लोकें लेई खोली दित्ता जाग। उनें आखेआ जे पैकेज 3 तैह्त 53% कम्म पूरा होई गेदा ऐ ते बाकी पर कम्म जारी ऐ। डिवकॉम होरें सरबंधत मैह्कमें गी आखेआ जे ओह् एनएचआईडीसीएल गी पूरी मदद उपलब्ध करोआन तां जे कम्मै गी मित्थे गेदे समें दे अंदर सबूरा कीता जाई सकै। जम्मू दे डिवीजनल कमिशनर रमेश कुमार होरें कल सरकारी मैडिकल कालेज जम्मू दा दौरा लाया ते मरीजें गी दित्ती जा'रदी स्हूलतें ते मौजूदा ढांचे दा जायजा लेआ। डिवकॉम होरें बक्ख-बक्ख वार्डें दा दौरा कीता ते मरीजें गी दित्ती जा'रदी स्हूलतें दा निरीक्षण कीता। रमेश कुमार होरें मरीजें कन्नै ते उंदे तिमारदारें कन्नै गल्लबात बी कीती। उनें मैडिकल अमले गी हिदायत कीती जे ओह् मरीजें दे तौले नरोए होने लेई हर संभव सहायता उपलब्ध करोआन। उनें अस्पताल दे होर बेहतर कम्मकाज ते प्रबंधन लेई बी हिदायत जारी कीती। मगरा डिवीजनल कमिशनर होरें रेड क्रॉस सोसाइटी दे सरां दा बी दौरा कीता ते उत्थै मौजूद स्हूलतें ते ओह्दे कम्मकाज दा जायजा लेआ। उनें रेड क्रॉस सोसाइटी दे सचिव गी आखेआ जे ओह् तिमारदारें गी साफ-सुथरी रुट्टी उपलब्ध करोआन। जम्मू दे डिवीजनल कमिशनर रमेश कुमार ते एडीजीपी जम्मू मुकेश सिंह होरें कल राहुल भट्ट दे परिवार गी नियुक्ति पत्र ते सींदी सहायता आह्ली राशि सौंपी। सरकार नै सुर्गवासी राहुल भट्ट हुंदी धर्मपत्नी मीनाक्षी रैना होरें गी सरकारी हाई सकैंडरी स्कूल नामाबाद च चौथी श्रेणी दे तैह्त औंदे ओह्दे पर एसआरओ 43 तैह्त नियुक्ति पत्र सौंपेआ ऐ। परिवार गी 5 लक्ख रपेऽ दी सींदी सहायता बी दित्ती गेई। जम्मू दियां डिप्टी कमिशनर अवनी लवासा होर बी डिवकॉम हुंदे कन्नै इस मौके पर मौजूद हियां। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी होर अज्ज बडलै 10:30 बजे वीडियो कांफ्रेंसिंग राएं बड़ोदरा दे करेली बाग च आयोजित युवा शिविर गी संबोधित करङन। शिविर दा आयोजन श्री स्वामी नारायण मंदर कुंडल धाम ते श्री स्वामी नारायण मंदर करेली बाग आसेआ कीता गेदा ऐ। इसदा उद्देश्य एक भारत श्रेष्ठ भारत, आत्मनिर्भर भारत ते स्वच्छ भारत जनेही पैह्ल दे माध्यम राएं युवाएं गी इक नमें भारत दे निर्माण च हिस्सेदार बनाना ऐ। रक्षा मंत्री राजनाथ सिंह होर अंतर्राष्ट्रीय योग दिवस 2022 दे सरबंधै च आयोजित कार्यक्रम च अज्ज हिस्सा लैङन। रक्षा राज्य मंत्री ते सेनाकर्मी बी एह्दे च शामिल होङन। हर ब'रे 21 जून गी अंतर्राष्ट्रीय योग दिवस मनाया जंदा ऐ। एह् खबरां तुस आकाशवाणी जम्मू परा सुना'रदे ओ। ते हून बाकी दियें खबरें कन्नै विजय बजाज। उपराष्ट्रपति एम वेंकैया नायडू होरें आखेआ ऐ जे राश्ट्री शिक्षा नीति 2020 देसै च शिक्षा दे खेतर च नमीं क्रांति आह्नोग ते इसी मता व्यापक रूप बी देग। कल तमिलनाडु दे ऊटी च इक स्कूलै दे विद्यार्थिएं गी संबोधित करदे होई श्री नायडू होरें गलाया जे केंद्र सरकार सब्भनें दी म्यारी शिक्षा तोड़ी पुज्ज यकीनी बनाने आस्तै हर मुमकिन जतन करा'रदी ऐ। उनें स्कूलें गी आखेआ जे ओह् विद्यार्थिएं दे पूरे पराते व्यक्तित्व दे विकास बक्खी ध्यान केंद्रित करन ते उनेंगी खेड्डें बगैरा लेई इक लोड़चदा म्हौल बी उपलब्ध करोआन। उनें जोर देइयै आखेआ जे जेह्ड़ा ज्ञान विद्यार्थी हासल करदे न, ओह्दे राहें ओह् दुनिया गी बदलने दी ताकत बी हासल करी लैंदे न। उनें विद्यार्थिएं गी गुजारिश कीती जे ओह् इक नमें ते तगड़े भारत दे निर्माण च अपना योगदान देन। देसै च तेजिया कन्नै विकसित होआ'रदे ड्रोनें सरबंधी सैक्टर च नौजवानें लेई रोजगार दे केईं सारे मौके पैदा होङन। औने आह्ले ब'रें च माह्नू रैह्त वाहनें दी बक्ख-बक्ख श्रेणिएं दे संचालन आस्तै 1 लक्ख थमां बद्ध ड्रोन पायलटें दी लोड़ होग। आकाशवाणी समाचार कन्नै चेचे तौरा पर गल्लबात करदे होई शैह्री हवाबाजी सरबंधी मंत्री ज्योतिरादित्य सिंधिया होरें गलाया जे ड्रोन सरबंधी सैक्टर च रोजगार दे बड़े मते मौके मौजूद न ते ड्रोन दे निर्माण ते एह्दे रक्ख-रखाऽ आह्ले सैक्टर च रोजगार दे लक्खां बद्धे मौके पैदा होन जा'रदे न। भारत गी 2030 तगर कुल संसारी सतह पर ड्रोनें दा इक अहम केंद्र बनाने दी सरकार दी महत्वाकांक्षा दा जिक्र करदे होई श्री सिंधिया होरें आखेआ जे सरकारै इस सैक्टर गी बढ़ावा देने आस्तै बहुआयामी नजरिया अपनाए दा ऐ। उनें गलाया जे बजार हितैशी नीति अपनाने, ड्रोन निर्माताएं गी प्रोत्साहन देने ते मंग गी पैदा करने पर जोर दित्ता जा'रदा ऐ। जल शक्ति विभाग दे प्रधान सचिव अशोक कुमार परमार होरें कल जम्मू शैह्रा दा व्यापक दौरा लाइयै इलाके च पानी दी सप्लाई सरबंधी स्थिति दा जायजा लैता। अपने दौरे दरान प्रधान सचिव होरें सेतली, तौंथली ते बोरिया आह्ले संयंत्रें दा निरीक्षण कीता, जित्थै पानी साफ करने दा कम्म तोढ़ चाढ़ेआ जंदा ऐ। पीएचई दे चीफ इंजीनियर होरें प्रधान सचिव होरें गी इनें संयंत्रें दे कम्मकाज ते इंदी समर्थ बारै जानकारी देने दे कन्नो-कन्नी उनेंगी विभाग अग्गे पेश बक्ख-बक्ख मसलें बारै बी अवगत करोआया। परमार होरें इनें संयंत्रें दे कम्मकाज च सुधार लेई व्यापक योजना त्यार करने दे निर्देश मौके पर गै जारी करी दित्ते। प्रधान सचिव होरें नगरोटा च जगटी कलोनी लेई पानी सप्लाई योजना सरबंधी ढांचे दा बी दौरा कीता। उनें इंजीनियरें गी निर्देश जारी कीता जे ओह् एह्दे बवस्थित कम्मै-काजै गी यकीनी बनान। समाज कल्याण मैह्कमे दिएं कमिशनर सैक्रेटरी शीतल नंदा होरें कल प्रधानमंत्री आदर्श ग्राम योजना तैह्त चलाए जा'रदे कम्में दा जायजा लैता। इत्थें एह् दस्सना लाजमी ऐ जे इस स्कीम दी शुरुआत पट्टी दर्ज जाति आह्ले ग्राएं दे एकीकृत विकास गी यकीनी बनाने लेई कीती गेई। कमिशनर सैक्रेटरी होरें मुतलका अफसरें कन्नै परतियै नमें सिरेआ तैय कीती गेदी योजना ते पीएमएजीवाई तैह्त विकास कम्में दी अमलावरी बारै व्यापक चर्चा कीती। उनें सारे प्रमुख कम्में गी समेंबद्ध ढंगै सिर पूरा करने पर जोर पाया ते कन्नो-कन्नी कम्में दा म्यार बी यकीनी बनाई रक्खने लेई आखेआ। उनें योजना तैह्त जिलें स्हाबै चला'रदे कम्में दा निरीक्षण कीता। उनें अधिकारिएं गी पूरी निश्ठा ते तनदेही कन्नै कम्म करने लेई गलाया तां जे लोकें दा समाजी ते आर्थिक जीवन बेहतर बनी सकै। जम्मू कश्मीर सरकारै माली ब'रे 2022-23 लेई सूचना विभाग च फिल्म विकास कोश कायम कीता ऐ। जम्मू कश्मीर दी फिल्म नीति गी असरदार तरीके कन्नै लागू करने लेई सरकारै जम्मू कश्मीर च इक तगड़े फिल्म निर्माण तंत्र गी विकसित करने दे मकसद कन्नै जंदे ब'रे 500 करोड़ रपेऽ बक्ख रक्खे हे। एह् नीति अधिसूचना दी तरीक थमां अगले 5 ब'रें लेई लागू होग। उधमपुर दिएं डिप्टी कमिशनर कृतिका ज्योत्सना होरें कल जगानू ब्लाक दा दौरा लाया ते हफ्तावार ब्लाक दिवस कार्यक्रम तैह्त लोकें दिएं समस्याएं गी सुनेआ। बीडीसी चेयरमैन संजीत कुमार, डीडीसी काउंसलर परीक्षित सिंह, जिला अफसर ते पंचैती राज इदारें दे नुमाइंदें ते आम लोक अपनियां मंगां ते शकैतां उंदे अग्गे रक्खियां। मंगें ते समस्याएं उप्पर प्रतिक्रिया दिंदे होई डिप्टी कमिशनर होरें मौके पर अधिकारिएं गी हिदायतां जारी कीतियां जे ओह् मामलें गी पैह्ल दी बिनाह उप्पर हल करोआन। केई मसलें दा मौके पर गै नबेड़ा करोआई बी दित्ता गेआ। उनें अधिकारिएं गी आखेआ जे ओह् केंद्र ते केंद्र शासित प्रदेश दी सरकार आसेआ लोकें गी रोजगार पैदा करने ते लाभार्थिएं लेई बनाई ते शुरू कीती गेदी स्कीमें बारै जानकार बनान। अखीर च खास-खास खबरां इक बारी परतियै। केंद्रीय मंत्री डाक्टर जितेंद्र सिंह होरें आखेआ जे आजादी का अमृत महोत्सव आह्ले समारोह दे इक हिस्से दे तौर पर इस ब'रे भारत विद्यार्थिएं आसेआ बनाए गेदे 75 उपग्रहें गी अंतरिक्ष च भेजोग। जम्मू दे डिवीजनल कमिशनर होरें राष्ट्रीय जरनैली शिड़कें सरबंधी ढांचागत विकास कारपोरेशन लिमिटेड आसेआ तोढ़ चाढ़े जा करदे सड़क प्रोजेक्टें च हासल प्रगति दी समीक्षा कीती। उनें कम्में गी बेल्ले सिर सबूरा करने दे निर्देश जारी कीते। उपराष्ट्रपति एम वेंकैया नायडू होरें आखेआ जे राष्ट्रीय शिक्षा नीति देसै च शिक्षा दे खेतर च नमीं क्रांति आह्नोग। ते शैह्री हवाबाजी सरबंधी मंत्री होरें आखेआ जे भारत च ड्रोनें सरबंधी सैक्टर बधा मठोआ करदा ऐ, जेह्दे कन्नै युवाएं लेई कम्म रोजगार दे बेशुमार मौके पैदा होङन। एह्दे कन्नै गै खबरें दा बुलेटिन समाप्त होआ।